मैं न्यू सोचूं बाबू, तेरा इलाज करवा दूं, पर मजबूर इतना हूँ अक गोज में एक आना भी कोनी। मैं तो बेटा पाछले जन्मां का भोग भोगण आ रहा हूँ। बेरा ना किसे का के न्याव करया था मन्नै। न्याव के करेगा बाबू, मैं इन तै कह कह के छिक ली अक बाहर भीतर जाया करो, कोई काम धंधा देख ल्यो, पर ये भी आपके पीछे लागे रहे हैं। इब अठन्नी ना होगी तो कित तै के दिखावांगे? स्याणी, धंधा पीटण खातर सारी उम्र पड़ी है। मैं न्यू चाहूँ हूँ, जद तक मेरा बाबू है, इतने मैं इसे की सेवा करी जाऊँ। मेरी माँ 2 महीने का छोड़ के मरी थी, उसके बाद यो ही तो जरूरत पड़न पे मेरी माँ बणी है, अर यो ही मेरा बाबू। इब इसकी सेवा नहीं करूँ तो भी लानत है मेरे पे। भगवान नै गरीबी जरूर दी है, पर एक बात की संतुष्टि भी है, श्रवण कुमार बरगा बेटा भी दिया है, जो दिन रात मेरे ऊपर पड़्या रहे है, सेवा में कोई कसर कोनी घालदा। बाबू, वो सतयुग था, एकला श्रवण कुमार के कर लेगा? आज के टेम में पीसा बिना तो पत्ता भी कोना हालता। कोई बात कोनी, तू ये बिना बात की टेंशन ना दिया कर बाबू नै। ठीक ए तो कह है बहू, मैं कोनी ठीक हूँ। तू अपना काम कर, मेरे जितने दिन बच रहे हैं, न्यूए कट जाएंगे। न्यू मत ना कहो बाबू, आप ठीक हो जाओगे। मैं तो न्यू कहवै थी, अक ये बाहर काम कर लेंगे तो घर में दो पीसे आ जाएंगे, आपनै भी दिखा ल्यांगे अर घर का खर्चा भी चाल जाएगा। ए बेटी, सुक्का पेड़ सूं, कितना ही पाणी घाल ल्यो, इब हरया कोनी होऊं। बाबू, जै कदे मेरे हाथ में या चीज आई नै, अक मैं अपणे प्राण काढ़ के आप में घाल दूं, तो तेरा बेटा कदम पीछे कोनी करे। तू विश्वास राख, सब किमे ठीक हो जाएगा। मैं लाग रहा हूँ ना। स्याणी, बोतल में गर्म पाणी घाल दे, सेक लगा दूंगा बाबू का। ल्याऊं जी। बाबू, आँख मीच के देख लिया कर, जै नींद आ जा तो कुइयां। कोनी झक पड़ती। झक के बाबू, मेरे तै ज्यादा टेंशन तू राखे है। मैं इस खातर तेरे धोरे बैठा रहूं, तू टेंशन फ्री रहे। अरे राजू। हाँ माँ। कित तैयार हो लिया तू? मन्नै किमे काम था बाहर, के बात होगी? तन्नै बेबे कै जाणा था, रजनी कै। फोन आया था उसका। ना माँ, मेरे धोरै टाइम कोनी देख। अरे छोरी खातर टाइम कोन्या तन्नै? तो माँ, बेबे खातर पैसे खो दूं के? पैसा का मामला है, उत जाणा है मन्नै। चाले कर गया छोरे, भाण तै घणे प्यारे हैं के तन्नै रपिये? माँ, या बात तो ना कही मन्नै। तो तेरा मतलब तो यो ए सै, वो छोरी का सुसरा घणा करड़ा बीमार हो रहा सै, अर जाकै बेरा लिया। तो माँ, आज नहीं तड़कै चल्या जाऊंगा। मैं न्यू कहण लाग रही, आज जाणा सै रे। माँ, मन्नै कह दी ना, आज मेरा पैसा का काम सै, आज वो हो जाएगा ना, तो मैं शाम नै चल्या जाऊंगा। छोरा, माणस हो जा तू, मेरे कहे नै ना नाट्या करे। वा छोरी इतनी दुखी हो रही सै, रो रो बात करे थी। तो माँ, मेरा काम भी काम होगा, तू इसी बात करण लग जा, तू मेरा कहणा मानै है? तू मन्नै न्यू बता दे बेटा, रपिये कड़ै तै ल्यावैगा? रपिये मेरे बाहर का उस तरह काम सै, वो तेरे समझ तै बाहर सै। बेटा, मन्नै पागल ना समझै। जिस दिन बेरा लाग्या ना, उस दिन तन्नै अच्छी ढाळ बता दूंगी। जाम तो मेरा ही सै, इतणै चाहे किमे करे जा। ए माँ, क्यूँ कलेश करण लाग रही है जाते टेम? मन्नै जाण दे, अर तन्नै बेरा लाग्या ना, किमे करै कर लिए। देख ले, मन्नै तो कती बावली लगा रहा है, समझदा ही नहीं घर में। हनुमान। हाँ भाभी। क्या ज्ञान है? बस दिन तोड़ां हां। के बात है? न्यू किस तरह बोल्या देवर? जमा ए जी तोड़ रहा है तू तो। और किस तरह बोलूं? रपियां का तो बत्थड़ लागण लाग रहा है, अर पाँच पीसे का आराम नहीं होंदा। कई बै कोई इसी बीमारी हो जाया करे, अक जांदी सी जाया करे। न्यू कहा करे बड्डे स्याणे, आवे घोड़े की चाल अर जावे कीड़ी की चाल। हो जाएगा आराम, दवाई ले ले ढंग तै। ले तो ल्यूं दवाई, आऊं क्यां की, छोरे कानी देख्या ए कोन जांदा। बेचारा ठा ठा के छिक लिया रपिये। राम मन्नै ठांदा भी कोनी। छोरे नै खामखां नै कर्जवान करवाण लाग रहा है। देवर, इसी बात आज तो कह दी है, आज पाछै ना कह दिए। वो छोरा जान देण नै तैयार रहवै है तेरे पै, अर तेरे अलावा उसनै दिखै के है? तू है सबके में उसका तो, अर बैठा दिखे जागा ने तो उसका हौसला बढ़्या रहेगा। स्याणी, छोरा ए लुट लेगा, पिट लेगा, फिर मैं जी के भी के करूंगा? किमे बात कोनी, हारी बीमारी तो आंदी रहा करे, अर वो के घबराणिया छोरा है, बेरा है मन्ने उसका। थम थोड़ा हौसला रख्या करो। भाभी, या गरीबी की मार इसी हो है, जब इसके थपेड़े लागे है ना, अच्छा तै अच्छा आदमी टूट जा है। मन्ने या जिंदगी देखी है, और अच्छी बात है, औलाद ने अपना माँ बाप खातर करना भी चाहिए। फिर मन्ने दिखण लाग रहा है, आने वाला टेम उस खातर बहुत बुरा होगा। किसी बात करण लाग रहा तू? अच्छा बालक गेला भगवान हमेशा अच्छा करे है, अर एक ने एक दिन जरूर सुनेगा उसकी, वो अपना बाप की सेवा करे से। चलो भाभी, तेरे मुंह की कही सही हो। करेगा भगवान भली। इसा वो कहा करे ने, एक दिन तो कुरड़ी के भी भाग जागे हैं, किसे के बुरे कर्म ना कर रखे बेटा ने। हाँ, हाँ, हो जाएगा वो काम। राज। हाँ। ठीक है, बाद में बात करूँगा तेरे तै मैं। ठीक है। इसमें भाई सारे कागज हैं, फर्द भी है, मकान की रजिस्ट्री के भी हैं। अच्छा, तन्ने तो सारा काम पहले पक्का कर रखा है, डॉक्यूमेंट ना साइन सुइन मार रखे हैं। राज, जिसका मर्ज बैठ जा दिल में, उसका और दवाई ना लागे। मन्ने जरूरत है यार, न्यू सोचूं किसे तरियां भी यो काम हो जा, क्यां में कसर नहीं रहे। अरे यार फराटा, तू भड़क ना लेवे, ये डॉक्यूमेंट तन्ने मेरे ते दिए हैं, इब तेरा लोन पास करवाना मेरा काम से, और वो भी जब कोई दिक्कत आ गई तो गारंटर मैं बनूंगा। भाई, तेरे ते याए उम्मीद थी, थोड़ा जल्दी करवा दे यार काम। तन्ने तो बेरा ही है, तेरले चाचा की तबीयत ज़्यादा ही खराब होंदी जा है, ऑपरेशन जल्दी जल्दी करवाना पड़ेगा। अरे यार फराटा, तेरा पिताजी मेरा भी तो किमे लागे है। अरे तन्ने बिल्कुल भड़क लेने की जरूरत नहीं है, आगा का काम मेरा है। ठीक है भाई, चालूं मैं। ठीक है। कित जा रहा था तड़क्यां का? इब आया है, कोढ़ आणा हो रहा है, रोटी पाणी की सुधि सै अक ना? अरे स्याणी, रोटी पाणी का जुगाड़ करण जा रहा था। के मतलब? मतलब? हाँ। ये जो महंगे महंगे पहरे है ना, ये न्यू ही ना आवे, ये बहुत घणा जुगाड़ करना पड़े है जब आवे है। यो तो मन्ने भी बेरा है, पर किस जुगाड़ की बात करो हो तम? ये फराटा के घर के कागज सैं, उन तै लोन दुआना है। फिर तम के बैंक में मैनेजर लाग रहे हो? लोन आग लेना चाहिए, खुद फाइल लिया डोले है। बावली, राज नाम है मेरा, और मेरा राज तो भगवान भी ना जान पाया कि मेरे दिल में चाल के रहा है। ठीक सै, थम जाणो, थारा काम जाणे, कौन से राज की बात करो हो। रोटी सीळी हो है, जाके खा लो इब तो। ना ना, ये तो ताती सेक दे। अरे डॉक्यूमेंटां ने संभाल के धरिए। आजा, गरम परांठे बनाऊंगी। ठीक सै, मुँह हाथ धो ल्यूँ मैं। इन कुर्सियां ने कबाड़ी के दे दो, ये टूटी पड़ी है। बेबे तमन्ना। दे देंगे, दे देंगे। तमन्ना ए। हाँ भाई। कित बड़ गए? अरे ऊपर ही सां, आ जा। अच्छा, आऊँ हूँ तो। संदीप बरगी लगी आवाज किमे। वो ही है। पीसे पासे मंगाए के किमे? हाँ, कही थी मन्ने। क्यों रिश्तेदारां ने दुखी करया करो? आ गया। बेबे राम राम। अरे पाऊ का के हो गया? राम राम। बेबे, यो गूठा पाकण लग गया। अच्छा, फिर डॉक्टर को दिखा रहा है? डॉक्टर ने दे रखे गोली भी, टिक्के भी लगा रखे, पट्टी होने लग रही है तो। क्या हाल संदीप? बढ़िया जी, राम राम। राम राम, बैठ जा। आप आ जाओ नीने। और दिक्कत तो नहीं होगी बयान में? ना, कोई दिक्कत कोनी। क्या हो गया? भाई, ये सारे आ जाओगे, मुकेश सारे मजा के आया, करो बात हम। यो भी सारी भाजा दौड़ी रखी रहो है, कोडे पर घरां टका है, कोनी टकदा। जिसका घर की टेंशन लाग जा ना भाई, उसके पाँव अपना आप ही ना टिक्या करे घर में। या बात तो सच्ची है बेबे। बता, किस तरह फोन करके बुलाया मैं? भाई, तेरे मौसा की हालत घणी खराब है। हाय, मौसा नीचे दिख्या तो कोनी। गाल में ही बैठा है धूप में। अच्छा। जब भाई तेरे तै कही थी, अक किमे पैसे लेता आइए। हाँ बेबे, तन्ने बेरा है, अपना किसा ब्योंत सै, अर रुपया जुगाड़ बण्या तो कोनी। एक दो जणा पै बूझी, वहाँ भी नाट गए, उनले भाई धाना के रुपये कोनी आए हैं। भाई, तेरा मौसा का ऑपरेशन करवाणा है। अर तू नू ना सोचिए अक तेरे रपिये ना देवांगे, लोन पास होंदी पहले तेरे ही चुकावांगे। ना देण आली किसी बात करै बावली, अर सुख दुख में तो भाई ए काम आया करै बाहण के। जब मन्नै तेरे तै कही थी, मखा किमे कर देगा जुगाड़। जिसी तन्नै आस करी न बेबे, उसी बात बणी कोनी। 10,000 रुपये करके ल्याया हूँ। 10 में काम तो कोन चालै भाई। बेबे के करूँ, मजबूरी समझ भाई की। अर काम भी छूट रहा है, एक वा टेंशन है, दूसरी टेंशन तेरी भाभी की, रूस की बैठी है, 2 बजे आए, आण का नाम ए कोनी लेंदी। तेरी भी बात ठीक सै। देख, भूल ही गई, चाय बना के ल्याऊँ हूँ मैं। कोई बात ना बेबे, बना ल्या इबे। ले जाऊँ नीचे या? हाँ, ले जा, इसमें चीज है। के हो गया? उदास क्यों बैठे हो? अरे यार, लोन कैंसिल हो गया फिर, बस वा ही टेंशन हो रही है। कागज पूरे ना थे, अक और किमे बात सै? सब किमे पूरा था यार, अर राज कह भी था अक मेरी जाणकारी चिंता ना करै भाई, चाहे किमे भी करके करवाऊँ, तेरा लोन पास तो करवाऊँगा। फिर इब? ईब के, किस्मत खराब अपनी। संदीप जो 10,000 ल्याया था, उनमें तै किमे तो बाबू के टेस्टां के लाग गे, किमे राज नै ले लिए, फाइल चार्ज की कहवै था, लोन पास ए ना होया। रोई जाऊँ किस्मत नै। आपां नै तो किसी का गलत भी कोनी करया, फिर भी भगवान अपणी गैल इसा क्यों करण लाग रहा है? स्याणी, किमे आपां नै अपने प्रारब्ध भी भुगतने पड़ जाया करै। जरूरी कोनी जो इस जन्म में करया हो, उसे का फल मिले। मन्नै इसा लागे है, मैं पिछले जन्म में किमे खोटे करके आया हूँ, अर उनकी सजा मैं भी अर मेरा पूरा परिवार भी सारे भुगतण लाग रहे हैं। याही बात बाबू कहण लाग रहे हैं अर याही बात आप कहण लाग रहे हो। जब हमने इतने बुरे कर्म कर राखे हैं, तो भगवान ने क्यों दिया यो मनुष्य जन्म? इसतै अच्छा तो मार दे। मार क्यूकर देगा स्याणी, कई सजा इसी हो है जो काटी ए खत्म हो है। पर मन्नै तो इतना बेरा है, कर्म प्रधान है। आपां सिर्फ कर्म कर सकां हां, फल देना ना देना वो उस ऊपर आले के हाथ में है, लेकिन आपां अपना भाव कम कोनी होण द्यां। आप के कहण लाग रहे हो? आपकी आधी बात समझ में आवे अर आधी कोनी आंदी। इब जो अपणे गैल बण रही है, उस चीज तै क्यूकर निकलांगे? उस चीज का समाधान करो। कोई बात ना स्याणी, लोन ए तो पास कोनी होया अपना। जै साली घणी दिक्कत आई तो आपां मकान नै बेच देंगे। बाबू अपना भगवान है, आपां सेवा करण में कमी कोन छोड़ां अर ना ही पीछे हटां। आपनै पाकै तो मेरे कर्म खुल गए जी। इसा पति भगवान सबनै दे। खुशनसीब तो मैं हूँ स्याणी, जो मन्नै तेरा साथ मिला। मेरी इतनी मुसीबत की घड़ी में भी तू मेरे गैल ही खड़ी है, इस तै ऊपर मन्नै और के चाहिए? अरे तो भाई, कोई कारण भी रहा होगा। भाई, मैं तो खूब विनती करी उनतै, पर माने तो कोनी। न्यू बोले भाई, जितनी जगह में उनका ढूंढ सै ना, अर उतना लोन बणे कोन्या। तो कम का करवा देंदा यार राज भाई, जरूरी कोनी ज्यादा का ए। भाई, साफ साफ बात या है, आगले साफ नाटगे, तेरे धोरै काम धंधा सै कोनी, लोन कित तै भरेगा? तेरे कागज पै करवा दे, मैं तो वो भर दूंगा भाई। भाई, करा देता, मेरा गाड़ी का लोन चलण लग रहा है, और ऊपर तै लोन ना दे फिर। ठीक सै राज भाई। देख, शर्मिंदा ना करे भाई, मेरे तै जितनी होवे थी ना, मैंने उतनी कर दी। अरे कोई बात कोनी, इसमें शर्मिंदा होने वाली कौन सी बात है भाई? और लिकड़ता बड़ता है ना, तेरी भाभी कन फाइल लिया जा। ले जाऊंगा भाई, तेरे तै के शर्मिंदा होना है, शर्मिंदा तो किस्मत नै कर राख्या हूँ। ठोकर तै अलावा किमे खाण नै मिलदा ही नहीं। चलो ठीक है राज भाई, धन्यवाद तेरा। ठीक सै भाई। दिव्या। हाँ माँ। या तमन्ना के लेण आई थी? किमे ना, वो तो न्यू ही आ गई थी। आया तो ना करे बेबे, या अपने न्यू क्यूकर आगी? थारा बेटा उनका लोन पास करवावै था और वो होया कोन्या, ज्यां करके वे कागज लेण आई थी। वो क्यां के लोन पास करवाण लाग्या? अर कद तै करे है ये काम? वो चाचा बीमार कोनी हो रहे के, जब उन्हें पीसे की जरूरत थी और थारा बेटा नै ओट लिया कमीशन की मारी। फिर उसने बताई भी कोनी मेरे ती तो। मेरे ते उसने इतना ही बताई थी, बोले कमीशन आओगा बढ़िया। चाले हो गए बेबे। माँ, बालक तो सै कोनी वो, और जो भी किमे कर रहा है, बढ़िया ही कर रहा है। उसने मुनाफा दिखता होगा, जद्दा कर रहा है। ए ठीक सै बेबे, जो उसका जी में आवे ना, वो कर लेगा। अच्छे काम करे सै तो। चल, थोड़ी चा की घूंट बना दे, सिर में दर्द हो रहा है मेरा तो। आ जा। भाई, कै तो लोन भरो, ना यो मकान खाली करो, कुड़की बोलेगी इसकी। जी, लोन भरां क्यां का? हमने लिया ए कोनी। हम तो हांड हांड के छक गे सारे बैंकां में, किसे ने 1 रुपया कोनी दिया। तो फिर ये क्यां के कागज बोल रहे थारे नाम? फराटा तू ही होगा। जी, हूँ तो मैं, पर हमने के बेरा यो के होया है, म्हारे हाथ में तो 1 रुपया भी कोनी आया। भाई, तेरे बरगे देखे हैं मन्ने, जद लोन लेवे ना, जद आदमी किमे हो है, और लोन देण का टेम आवे, जद किमे हो है। भरना है कि ना, वा बताओ मन्ने। छोरा नाटण लग रहा जी, हमने लोन लिया ए कोनी। जब पीसे होंदे तो मेरा इलाज हो जांदा। जी, उस चीज का मन्ने बेरा कोनी। जद इसने लोन लिया नी, तो कागज वेरीफाई क्यूकर होए, सिग्नेचर मैच क्यूकर होए इसके? जी, हमने कोनी बेरा क्यां का भी, हम तो इतना जाणां हां, ना हमने 1 रुपया लिया अर ना ही लोन भरां। अच्छा, लोन कोनी भरो, थारे तो देवते भी भरेंगे। अर एक बात सुन ले भाई फराटा, लास्ट 1 महीना का टेम द्यूं हूँ, कै तो लोन भर दियो, ना इस घर की नीलामी थारे स्यामी होगी। हम कोनी भरां जी। तू भीतर जा, फालतू नहीं बोल्या करे। दो चार थारे बरगे और मिल गए ना मन्ने, तो म्हारे तो बैंक ए बंद हो जाएंगे। लास्ट 1 महीना, याद राखिए। साहब, मैं तो कहूँ, थाम एक बार अच्छी ढाल देख ल्यो इन कागजां ने, किते रोल हो रही है बैंक पे। यार, नोटिस भेज के मैं छिक लिया, थारे ती कहन लाग रहा हूँ, फिर भी तम नहीं मान रहे। ये कागज थारे बोल रहे हैं, देख ले। ये तो तीन बार देख लिए, फिर म्हारे तो समझ में कोनी आ रही। ये मन्ने कोनी बेरा भाई, लोन भर दियो। हम कहन लाग रहे जी, हमने कोनी लिया। उस चीज तै मन्ने कोई वो कोनी जी। बाबू, समझ में कोनी आ रहा के चल रहा है यो। आपां ने भी नोटिस इग्नोर करके गलती तो नहीं कर दी? जित तो तू न्यू कह था बेटा, अपने कागज कोनी, किसी और के होंगे। बाबू, इब और के इलाज, जद लोन लिया ही नहीं, तो कुकर अपने मान ल्यां कागजां ने। यो देश और राम अपने पीछे पड़ गया भाई। मैं केस कर दूं तो और पुलिस स्टेशन चला जाऊं? किसे तै बतला ले, एक छात बच रही है, या भी जांदी लागे है मन्ने तो। ठीक है बाबू, करूँगा बात मैं। हनुमान। हाँ भाभी। के कह नै देवर? ठीक ए हूँ। उसका के रहा लोन का? कौन सा लोन का जिक्रा करो हो भाभी? कई दिन पहले वो राज फाइल ठाए हांड्या करदा, उसकी कहूँ सूं, हो गया के लोन पास? वा बहू बतावै थी उसकी, न्यू बोली माँ तमन्ना फाइल लेगी सै। ए भाभी, उस लोन की के बताऊं? इब तो जो लोन हमने लिया ही नहीं, वो भरना पड़ेगा। मतलब, यो लोन मिल्या कोनी के थमने? यो तो मिल्या कोनी भाभी, पर बैंक आले न्यू कह हैं, थमने 2.5 लाख का लोन ले रखा है, अर ना भरया ने तो थारे घर की कुड़की होगी। फिर लोन आले तो ये नोटिस नाटिस भेज्या करें, थारे घर ना आए कोनी के? नोटिस भी आए थे। हैं? 5 महीने पुराना दिखावै हैं, our new कह थारी एक भी किस्त कोनी आई है। तो थमने लोन लिया भी कोनी और फिर भी वो न्यू कह सैं भरना पड़ेगा, यो के मतलब सै भरे? मैनेजर भी आया था घर ने। हाँ। हमने तो खूब कही, न्यू कह थारा ही नाम तै लोन हो रहा है, ना भरया तो थमने इस घर तै बाहर काढ देंगे और यो घर बैंक के नाम हो जाएगा। फिर ये तो देवर सिर होगे तो भरने पड़ेंगे। कर लियो किमे थोड़े तो थोड़े बहुत, किमे मेरे पै बनेगा ब्योंत, तो 1-1.5 लाख का मैं सहारा ला दूंगी। और के करूंगी, भरना तो पड़ेगा यो। भाभी, थमने तो पहला ही घणी साध रखी है, अर किस पै लेवां, कर्जा ही कर्जा हो रहा सिर पै। किमे बात कोनी, न्यूए उतर जाएगा। अर म्हारा तो के दिक्कत सै, आपस में न्यूए साथ दिया करें पीसा धेली की हारी बीमारी में, ना तो पड़ोसी काम के आवें। छोरे ने तो दुबळी ने 2 साल हो गए, पहला ही मरया पड़या था, यो झूठा लोन और भरना पड़ेगा। इससे अच्छी तो मन्ने एक सल्फास की गोली ले दे और खा पी के मैं मर जाऊं। किसी बात करण लाग रह्या सै तू? तेरी जबान पे मरण आला नाम क्यूकर आवै सै? इस छोरे नै कुण संभालेगा? इब्बे इतना बड़मल ना होया सै यो, याणा ए सै। तो मेरी वजह तै कर्जा हो रहा है, मेरे खातर ए छोरा लोन ले था, के करूं और मैं? हो जाएगा ठीक, घणा जी ना गेरै, उ छोरा नै हौसला दे, अर भरया जागा लोन भी। लगाऊंगी किमे सहारा, किमे छोरा कर लेगा, बात करूंगी देखां उसतै। भरया तो जागा भाभी, फिर ये बेफालतू के लागण लाग रहे हैं छोरे के। कोई बात ना देवर, हिम्मत ना हारै। ये लिखे हुए हों हैं किस्मत में, के बेरा कुण सा जन्म के उगाण लाग रह्या है तू। अर तेरा तो छोरा भला सै, ना आजकल के बाळकां नै देखै नै तो माँ बाप कै धोरै खड़े भी ना होवैं। ठीक है भाभी, कदे न कदे तो मन्ने कोई अच्छा कर्म करया होगा जो भगवान नै इसा छोरा दिया। वाए तो कहूँ सूं, अर तू चिंता ना करै, सारे काम ठीक हो जाएंगे। ले जाऊँ सूं मैं भी, कई बार होगी, बहू कित ओड़ जा रही है। बहू आंदी तो चाह बनवा ली और तेरे खातर। कोई बात ना, चाह थारी ए पीवां हां। इब किमे कोनी हो संदीप, सब किमे नाश हो गया। अर जो लोन हमने लिया ही नहीं, वो भरना पड़ रहा है। मौसा, तू डरै ना, टेम आण दे, सारे काम बढ़िया हो जाएंगे। आ गया संदीप टेम तो भाई, काल इस घर तै बेघर हो जावांगे। म्हारे भांड्यां नै ठा के बाहर नै बगा देंगे बैंक आले। ना जी, ऊपरला देखण लाग रह्या, न्यू भांडे बाहर कुकर हो जाएंगे। भगवान कै घर देर है, अंधेर नहीं। कोनी धरती पे भगवान, के के दिन दिखाण लाग रह्या रै। गरीब आदमी का कोई होंदा ए कोनी, उस भगवान नै दिखदा कोनी। हम पिसण लाग रहे हां, जमा कठपुतली बणा के नचाण लाग रह्या है, अर ऊपर बैठ्या खुद स्वाद लेण लाग रह्या है। न्यू कह्या करैं बड्डे स्याणे आदमी मौसा, भगवान एक रास्ता बंद कर दे ना, तो दूसरा खोल्या भी करै। संदीप, म्हारे नाम का तो भाई कोई राह कोनी खोल्या भगवान नै, बस बंद बंद कर दिए। चौगरदे तै आस टूट गई इब तो। तम एक काम करो जी, तड़कै बैंक आले आवैं नीलामी करणै, पांच चार आदमियां नै कट्ठे कर ल्यो, रोला बढ़ा ल्यो, सट्टे मिल ज्यागी अर आपां नै टेम मिल जाएगा। क्यों केस और लगवाओ तुम म्हारे पे, हम तो घरे छोड़ देंगे। एक बात बताओ, तम भी बहम मान रहे, मौसा भी बहम मान रह्या। 2 साल पहले यो काम म्हारा काम होया था, अर उन्हें टेम मिल गया 6 महीने का। संदीप, मेरा बाप आज मरण की कगार पै आ रह्या है। सिर्फ भलाई लेंदा लेंदा आज तक गाम में कोई आंगली ठाणिया कोनी। अर इब मैं के करूं, करके नै रोला सारा गाम फुकवा द्यूं अक हनुमान लोन लेके भरण नै नाट गया। तम जी एक बात पर भरोसा तो करो, जब मेरी बात पर यकीन नहीं करते ना, तम यो काम कर लो, जब ये बात में सच्चाई नहीं पा जाए तो। भाई, हमने जरूरत कोनी, हम तो घरे छोड़ देंगे। बतेरे रहे यार, कितने भी फुटपाथ पे, स्टेशन पे, कितने भी रह के गुजारा कर लेंगे। मेरे बाप की चिंता है मन्ने तो बस। इस राम नै म्हारी खराब माटी करणी है, और कर ले, तेरे पै करया जा वो कर ले। बाबू, तू चिंता ना करे, मेरी खाल की चादर बना के तेरे नीचे बिछा दूंगा, पर तन्ने दुखी कोनी पाण दूं। तेरे खातर तो मैं ऊपरले तै भी लड़ जाऊंगा। अरे किस माटी का बण्या है, कितना करेगा मेरे खातर? या माटी थारी ए लगावड़ी है बाबू। मौसा, हाँ, मरे तेरे के लिए साथ देणी है, पर तू ना अपना दिल ना तोड़े। हाँ, कित चल्या? अपने काम सिर जाऊँ जनाब। काम सिर कित जा है? मैं अपना बताना जरूरी थोड़ी समझूँ। जरूरी समझ जाएगा। के बात हो गया? मेरे तै न्यू इस तरीके तै बात करण लाग रहे हो। सुवाली दूं तने, घणा स्याणा बना है। तो मन्ने कर के दिया, मेरा कसूर तो बताओ, अड़े के करण आए हो? 420C और जालसाजी के केस में गिरफ्तार करण आया हूँ। 420C? किसी बात करण लाग रहे हो? लागा आप गलत माणस के घर आ गए। ना, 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 गलत के घर कोनी आया मैं। तू फराटा के कागजां पे लोन ले गया। के करण लाग रहे हो जी? यो लोन क्यां तै लेवै था? किसी बात करण लाग रहे हो? और आपके धोरै सबूत के है? अच्छा, तन्ने सबूत भी चाहिए? साहब, मारण क्यों लाग रहे हो बिना बात के? तेरी सीसीटीवी फुटेज है मेरे पे। किस चीज की? बैंक में लोन लेण देण की। वो लोन तो थम उन खातर लियो था। यो उन खातर कोनी ले था, उनका नाम तो ले गया। अरे बैंक आले उन्हें घणे चक्कर काटे हैं। हाँ रे, किसा नालायक लिकड़्या तू, हैं? अरे वो गरीब आदमी फंसा दिए तन्नै, तन्नै शर्म कोनी आई माड़ी सी भी? यो ढूंढ सै ना जिसमें तू बैठा है अफसर बण्या, उस्से की बदौलत सै या। तेरा बाप छोड़ के लिकड़्या था ना तन्नै, जब उसने ढूंढ दिया था म्हारे ती, और आज तन्नै इतना धोखा करे उसके गेले। थू सै इसी औलाद पे। मन्नै तो तेरे ती जन्म दे के भी गलती कर दी। माँ, इब काल छुटवा दे, गलती होगी मेरे ते। कौन माँ? मैं कोन्या तेरी माँ। साहब, ले जाओ इसनै, मन्नै इसे बेटा की जरूरत ना है। माँ, तेरी औलाद सूं मैं, किसी बात करे तू? तेरे तै उस दिन मन्नै क्या कही थी? मन्नै साची बात बता दे बेटा, के बात सै? ना, तन्नै ज्ञान कोनी। अरे मैं तो पागल हूँ, मन्नै किसे चीज का बेरा ही कोनी। मेरा बेटा ही स्याणा था। ना माँ, के कहो थे, राज के कर्म तो भगवान भी कोन जाण पावै। अर अब ये घर नै आगे, इसे कर्म करोगे थम? गलती होगी मेरे तै, मन्नै एक लास्ट मौका दे दो। गलती म्हारे तै नहीं, उस गरीब आदमी तै मांग जो खाट में पड़्या, उसका बेटा तन्नै दलदल में गेर दिया। अरे के गलती करी थी उसनै? तेरा बाप तन्नै छोड़ के भाज गया था, तेरे ती सहारा दे दिया, या गलती करी थी? अक उसनै तेरे सिर पे छात दे दी रहण नै, या गलती थी? अरे लोग मेरे ताने मारा करदे, अक तन्नै तेरा लोग छोड़ के भाज गया। उसनै, मेरे देवर नै सहारा दिया मेरे ती, अक भाभी चिंता ना करे, मैं तेरे गेल खड़्या हूँ। या गलती करी थी उसनै? माँ, गलती होगी मेरे तै बस। आजा, तेरी गलती का भुगतान तो पुलिस देगी। माँ। आजा। जा बेटा, मरगी माँ तेरे नां की आज तै। मन्नै इसे बेटे की जरूरत कोन्या। चल। ताऊ, थारा टेम हो लिया पूरा, इस मकान नै खाली करो। साहब, हाथ जोड़ूं आपके आगे, थोड़ा टाइम और दे दो। इब हम लोन दे देंगे, हमने मान भी ली अक लोन हमने लिया था। कितना टेम दूं भाई? एक महीने का दिया था, भर दिए थमने? क्यांके भर द्यां? हमने जब लोन लिया ए कोनी, हम न्यू कहण लाग रे रपिये भर द्यो, रपिये भर द्यो, के सबूत सै? ओए डंडूक सा, बीच में ना बोले। पुलिस आण लाग रही है, वा बर्तन बगावैगी, जद अच्छा रहेगा? अरे बुड्ढा नै घणा दुखी ना करे, इसकै अटैक की बीमारी सै, जब किमे हो गया ना, भीतर जेल में सड़ेगा तू भी। मैं क्यों सड़ूंगा जेल में? कारनामे तो इसने कर रखे हैं। फिर तो हम दुखी करण लाग रे, रोजाना लेबर घर का बारणा छेड़ण लाग रे। तो मेरा तो काम है यो, मन्नै आणा पड़ेगा। जब इननै कह दी ना, इबे रुपये नहीं है, 5-10 दिन का टाइम दे दो, क्यां तै कोनी देंदा। जब गाम तै किसे पै रुपये ले ले और उसके नहीं बणे ना, हाथ जोड़ के न्यू कह दे, भाई, एक हफ्ता का टाइम दे। कौन है भाई यो? इतना बोलण लाग रहा? साहब, रिश्तेदार है, मैं पैर पकड़ूं आपके। पैरां गंगा कोनी बहती भाई मेरी, सीधी सी बात सै, पीसे भर दो। थोड़ा सा टाइम दे दो। साहब, बालकां पे पैर ना पकड़वाओ, अर इतना तो ज्ञान सब नै हो है, जो रपिये ले रहा हो ना, उसनै मरण पे मजबूर ना करया करो। कल नै इनकै किमे हो गया तो कौन जिम्मेवार होगा? थम होगे। देखो जी, मेरी भी नौकरी पे बात आ रही है, ज्यां तै मैं इननै कहण लाग रहा हूँ, और टेम ना दिया हो तो मेरा कसूर सै। ठीक सै जी, इनका छोड़ो पैंडा, ये पकड़ो आपके रपिये और जाओ आड़ै तै। ठीक सै जी, हमनै तो म्हारे पीस्यां तै मतलब है। ले भाई, पकड़। ले भाई, ये तो तेरे कागज, इस पर साइन मार दे, एक अड़ै और एक अड़ै। और? हाँ यार। ठीक सै भाई, परेशानी करी। आजा। ताई, तन्नै तो हम बहुत बड़े एहसान तले दाब दिए, पर चिंता ना करियो, मैं इब काम करूँगा, दिन रात एक करके जल्दी तै जल्दी थारे रपिये देऊँगा। बेटा, हाथ ना जोड़े, एहसान तो मन्नै मानना चाहिए थारा, जो तेरे बाप नै कर राखे हैं। अर वो रपिये थमनै नी, मेरे छोरे नै ठा राखे थे थारे कागजां पे। मतलब राज भाई नै? हाँ, उसनै लोन ले रखा था बेटा, अर बताई कोनी उसनै मेरे ती। जब मन्नै बेरा होंदा तो मैं बाहर की बाहर कर दूँ भुगतान। फिर मौसी, तेरा छोरा ने इतना बड़ा धोखा कर दिया, के दुश्मनी थी म्हारे गेली उसकी? ना बेटा, कोई दुश्मनी कोनी थी, पर उसकी भी बुद्धि फिर री थी, मेरे तै बताई कोन्या उसने। अरे बेटा, मन्ने माफ कर दियो, तमने इतनी सुनी म्हारे कारण। ताई, कोई बात कोनी, होणा वो यो है जो विधि के विधान में लिख राख्या है। पर ईब कित है राज भाई? देवर, वो उड़े ही है जड़े उन्ने होणा चाहिए। गलती करी है तो सजा भी भुगतेगा, जेल में सै वे। बाबू, ताई, मैं हाथ जोड़ू हूँ, भाई पे जो गलती हुई है, वा अनजाणे में हुई है। मैं इब्बे थाने में जाऊँ हूँ, भाई ने छुटा के ल्याऊँ हूँ। ना बेटा, छुटवा के कोनी ल्याणा वो, वो तो काल ने फेर इसे कांड करेगा, मैं कड़े तै भुगतूंगी। ठीक है भाभी, जो हो लिया वो हो लिया। ना देवर, उसने सजा मिलनी बहुत जरूरी है। ताई, हाथ जोड़ूं तेरे आगे, मन्ने कदे उसमें अर मेरे में फर्क कोनी समझा। पड़ोसी हो, पर मन्ने हमेशा वो भाई समझा, कदे उसतै किम्मे कोनी छुपाया। मेरे घर का भेद अगर मेरे तै अलग किसे ने बेरा है, तो राज ने बेरा है। अर मैं कोनी चाहंदा अक इब वो मेरे कारण जेल में हो। अर वो तेरे पीठ में छुरी घोंस गया, वो भाई है? ताई। देवर, थम अपणी जगह ठीक सो, पर उसने यो लालच आगा पीसे का, और जै इब जेल में ना रह्या, घर ने आ गया, तो फिर पग ठावैगा। हाँ बेटा। इतनी सजा बहुत सै, जाओ आप, ले आओ। ताई, मेरी एक बात मान ले, नाटे ना, मन्ने जाण दे। बाबू, मैं जाऊँ हूँ। फराटा। कोई बात नहीं। ताई। राज भी म्हारा छोरा है। देवर, मैं तो न्यू चाहूँ, उसने और भी करड़ी सजा मिले, के आगे तै वो इसा कदम नहीं ठावैगा। मौसा, के कह, राज म्हारा छोरा है? जै तड़के इस घर में किसी ने मार देंदा, रोज जेल में जाओ रे, फेर छुटा लेंदे, फेर कह दे रे यो तो म्हारा छोरा है, कुणबा घाणी कर देगा, फेर कित जाओगे तो हमें? कोई बात ना बेटा, उसकै अक्कल लागी अर भगवान ने उसकी सजा दे भी दी। राम राम जी सारे ने। तो वीडियो थमने देख ली, किसी क लागी बताइयो। टाइटल तै थम लगभग समझ गए होगे। के हो है, कई बार जो गलत करणिया इंसान हो है, वो खुद तो गलत कर दे है, लेकिन एक बार भी नू महसूस कोनी कर पावे अक जिसके साथ तू गलत करण लाग रहा है, उस घर में, उन इंसानां में के परिस्थिति चाल रही है। अरे यार, हम तो पहले ही भगवान के मारोड़े थे, म्हारा बाप बीमार चाल रहा, अर यो फेर भी म्हारे मकान के क्या चपलों ले गया। इसा घर गैल होण लाग रहा भाई, किसे के ऊं बैंक तै रपिये काट लिए, किसे गैल किसे तरियां फ्रॉड हो गया। और जो फ्रॉड करणिये हैं, सबसे बड़ी बात तो यही है ना कि ये अपने बीच में ही है। तो भाई, ऐसा मत करो, थारे कारण किसे के घर में मातम छा जा है और अगले टेंशन में किसे की दिमाग की नस पाटे है, कोई हार्ट अटैक तै मरे है। क्यों करण लाग रहे हो इसा? तो इसा कति भी ना करियो, क्योंकि चोरी का धन मोरी में तै लिकड़े है, वो ऊपरला सब ने देखण लाग रहा है। इंसाफ सबका होगा, किसे का इस धरती पर रह के, किसे का ऊपर जाके न। आजकल तो मैक्सिमम धरती पे हो ले है। तो भाई, सुरक्षित रहो, अपने सतर्क रहो। जय हरियाणा, जय भारत।